සුබ දවසක් සෑම දෙනෙකුටම. අද විශ්වකතා YouTube නාලිකාවෙන් ඔයාලට ලබා දෙන්න හිතුවේ පාර්වතී මෑණියන්ගේ ඉතාමත් බලගතුම වශී මන්ත්‍රයක්. මේ වශී මන්ත්‍රය භාවිතා කරලා ඔයා ආකර්ෂණය කර ගැනීමට කැමති ආදරවන්තියෙකු හෝ ආදරවන්තයෙකු ඇතනම් ඔහු හෝ ඇයව ඔයා වෙත ආකර්ෂණය කර ගැනීමට හැකියාව පවතිනවා. ඒ වගේම තමයි ඔබව හැරගිය පෙම්වතෙක් හෝ පෙම්වතියක් ඉන්නවා නම් ඇය හෝ ඔහු නැවත ඔයා වෙතම ගෙන්වා ගැනීමටත් හැකියාව තියෙනවා. ඒ වගේම තමයි ඔයාගේ බිරිඳ හෝ ඔයාගේ සැමියා ඔයාව දාලා වෙනත් කෙනෙකු වෙත ගිහිල්ලා නම් ඇයත් හෝ ඔහුත් ඔබ වෙතම නැවත ගෙන්න ගන්නට පුළුවන්. ඉතින් මේ මන්ත්‍රය ගැන ඉතාමත් විශ්වාසයක් ඇති කරගෙන ශ්‍රවණය කරන්න. මේ මන්ත්‍රයෙන් ප්‍රතිඵල ලැබීමට ඔයා කරන්න තියෙන්නේ මන්ත්‍රය ශ්‍රවණය කරන ගමන් ඔයාගේ හිතේ තියෙන කාරණාව හිතින් මෙනෙහි කරගෙන ශ්‍රවණය කිරීමයි. මේ වගේ දින 21ක් ඔයා ශ්‍රවණය කරන විට අනිවාර්යෙන්ම ඔයාට ප්‍රතිඵලයක් ලැබෙනවා. ඉතින් මේ මන්ත්‍රය ගැනත් පාර්වතී මෑණියන් ගැනත් හිතේ විශ්වාසයක් ඇති කරගෙන ශ්‍රවණය කරන්න. ඒ තුලින් ඔයාට ඉක්මනින්ම ප්‍රතිඵල ලැබෙනවා. මේ වගේ වීඩියෝ ඔයාගේ ජීවිතයට අරන් එන විශ්වකතා YouTube නාලිකාව තාමත් subscribe කරලා නැත්නම් subscribe කරන්න. මන්ත්‍රය මෙසේ සඳහන් වෙනවා. शंकरे सकल स्थावर जंग मत्स्य मुखम इदम मम वशम आकर्ष्य स्वाहा ओम ह्रीं योगिनी योगेश्वरी योग वशंकरे सकल स्थावर जंग मत्स्य मुखम इदम मम वशम आकर्ष्य स्वाहा ओम ह्रीं योगिनी योगेश्वरी योग वशंकरे सकल स्थावर जंग मत्स्य मुखम इदम मम वशम आकर्ष्य स्वाहा ओम ह्रीं योगिनी योगेश्वरी योग वशंकरे सकल स्थावर जंग मत्स्य मुखम इदम मम वशम आकर्ष्य स्वाहा ओम ह्रीं योगिनी योगेश्वरी योग वशंकरे सकल स्थावर जंग मत्स्य मुखम इदम मम वशम आकर्ष्य स्वाहा ओम ह्रीं योगिनी योगेश्वरी योग वशंकरे सकल स्थावर जंग मत्स्य मुखम इदम मम वशम आकर्ष्य स्वाहा ओम ह्रीं योगिनी योगेश्वरी योग वशंकरे सकल स्थावर जंग मत्स्य मुखम इदम मम वशम आकर्ष्य स्वाहा ओम ह्रीं योगिनी योगेश्वरी योग वशंकरे सकल स्थावर जंग मत्स्य मुखम इदम मम वशम आकर्ष्य स्वाहा ओम ह्रीं योगिनी योगेश्वरी योग वशंकरे सकल स्थावर जंग मत्स्य मुखम इदम मम वशम आकर्ष्य स्वाहा ओम ह्रीं योगिनी योगेश्वरी योग वशंकरे सकल स्थावर जंग मत्स्य मुखम इदम मम वशम आकर्ष्य स्वाहा ओम ह्रीं योगिनी योगेश्वरी योग वशंकरे सकल स्थावर जंग मत्स्य मुखम इदम मम वशम आकर्ष्य स्वाहा ओम ह्रीं योगिनी योगेश्वरी योग वशंकरे सकल स्थावर जंग मत्स्य मुखम इदम मम वशम आकर्ष्य स्वाहा
ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरी योगवशङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुखम् इदं मम वशम् आकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरी योगवशङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुखम् इदं मम वशम् आकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरी योगवशङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुखम् इदं मम वशम् आकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरी योगवशङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुखम् इदं मम वशम् आकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरी योगवशङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुखम् इदं मम वशम् आकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरी योगवशङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुखम् इदं मम वशम् आकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरी योगवशङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुखम् इदं मम वशम् आकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरी योगवशङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुखम् इदं मम वशम् आकर्ष्य स्वाहा ॐ ह्रीं योगिनि योगिनि योगेश्वरी योगवशङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुखम् इदं मम वशम् आकर्ष्य स्वाहा